आज श्रोता ने कहाणी सुणावां बहुत शानदार। केवताणो चाले के डाकणिया बेटा देवे के लेवे, तो आज आपने आ कहाणी सुणावां। अच्छा। कांई हुयो है, तांबावती नगरी माथे ठाकर साहब राजपाट करता। अच्छा। हेकू की घड़ी लाख लाख री काढे। काढे। ठाकर साहब रे के बतावे, कोई बात री कमी कोनी। कोनी। तो बोलो सिंह सा, इयां करता करता ठाकर साहब रे कंवर हा, एकाएक लड़का, एकाएक लड़का। अब ठाकर साहब राजपाट कर रिया है। अब इयां करता करता धीरे धीरे बतावे के ठाकर साहब ने हार्ट अटैक रो दौरो आयगो। अच्छा। जण कंवर साहब हा छोटा, जणे पूरो घर रो भार सब माथे आय गियो। घर रो भार आयगो। अब करे तो के करे? अच्छा। अब बांरा दूसरा भाई हा, जको बठा रा तांबावती नगरी रा ठाकर बण गिया। अब बांरा ठाकरां रा लड़का ने छोटा रे कारणूं बांने ठाकर बणाया कोनी। पण भाई ठाकर चालता रेवे, एन कंवर रेवे। ठाकर गिया पछे बांने कंवरां ने ठाकर साहब किया करे। अच्छा। पिता जाता रेवे, जण ठाकर बाजे। अरे। जिते पिताजी जीवता रेवे, जिते वे कंवर बाजे, कंवर सा कह दो, भंवर सा कह दो, बाकी ठाकर बाजे कोनी। अच्छा। तो बबलू सिंह सा, इयां करता करता धीरे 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 बांरे कंवर साहब रे माताजी हा ठुकराणी साहब, बे चालता रिया। जणे एकाएक रेगा। जण बांने आपरा काका है, बड़ा है, बे बांने बांरी शादी कर दीवी। अब शादी कर दी तो ही भार माथे, ब्याव करियो तो खर्चो सब बांरे माथे घाल्यो। हाँ। रिपिया माथे होय गिया। अब रिपिया ऊगा माथे, तो अब करे तो के करे ठाकर साहब? अच्छा। अब ठाकर साहब री अवस्था 35-40 बर री अवस्था हूगी। एन ठुकराणी कियो, ठाकरां, अबे नी हवे तो थारा पिताजी करता ठकराई, गांव रा बाजता ठाकर। अच्छा। अब आप बड़ा हूगा, 40 साल रा हूगा, एन ठाकर री पदवी आप पाछी ले लो। हाँ। ए विचार करन कियो, ये देख ठुकराणी, मारा काका बड़ा रा भाई है, एन मारा काका है। अब मारा काका ने मान लो मैं किकर कहूं के भाई मारो पाछो आप पद ठाकरां आलो दे दो, तो मारे मुंडे तो कहीजे कोनी। ठकराणी कियो, जणे ठाकरां यूं तो काम चाले कोनी, कमाई करिया बिना। एन इयां पछे काम चाली कियां? हाँ। ठाकर साहब कियो, ठकराणी जणे करां कांई, अबे तू तो लुगाई री जात रेगी, अबे नी हवे तो मैं बारे कमाने जातो। अरे वाह। एन आपने सागे ले जाऊं तो काम बणे कोनी। क्यों आप लुगाई री जात है, कठे कठे लियां फिरां, बारवास रो मामलो है। अच्छा। मैं जाऊं, जको इयां करजो, सुबह दिन उगे, जणे आप ऊ बेगा उठ, एन मारे दो बाजरी रा होगरा बणाय देजो। एन बेगो बेगो ही मैं रवाने होय जाऊं। एन कमाई कर, एन फिर बाद में पाछो आऊं। अच्छा। एन घर रो आप ध्यान राखजो। ठुकराणी कियो, ठाकरां घर रो के सोच करो, घर रो शासन चलावां, एन आपने कोई सोच रो काम कोई कोनी है। अब इयां कर बबलू सिंह सा, सुबह दिन उगो, पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा न देवो चिड़िया ने चूण। चूण। भगवान री वेळा व्ही एक करण राजा री, राजा भोज री। अच्छा। सतवादी। तो बावलो सिंह सा सुबह सुबह भगवान री बेला हुया करे। हाँ। के उताणो चाले, हे भगवान, भला आदमी सावळ बोल, राम री बेला है। अच्छा। अबे ठाकर साहब रे दो सोगरा बणाई दिया बाजरी रा, एन सागे आपरे मिर्चा री चटणी सागे बांध दीवी है। ठाकर साहब बो बातो बांध एन बबलू सिंह सा रवाने होय गया। तो पुराणा टेम री बात है, साधन तो कीं हो कोनी। कोनी। एन घणाई में पहली गांव रा म्हारा पिताजी हा जको गांव रा ठाकर हा। एन बे ठाकर मान लो चालता रिया जणा बे काका बड़ा रा भाई हा, काका हा जको बे ठाकर बण गया। जण बां कने कीं साधन संपन्न रियो कोनी। जणे घोड़ा घोड़ी आवे कठूं। अच्छा। जण पैदल ही रवाने होय गया। धीरे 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 जावे। ठाकर साहब रे कने बाजरी रा दो सोगरा बणायोड़ा रोटियां। अच्छा। ठाकर साहब कियो कठी पाणी आवे, पाणी रो निवाण देख, एन भोजन कर लेवां। एन पाणी रो साधन नी आवे जण भाई बाजरी रा होगरा है, मिर्चा रोटी है। इयां तो भावे कियां। अबे एक जागा इयां करता करता कासी बां चाल्या, एन पाणी री बावड़ी आई, एन बढ़िया बड़, बड़ री छियां चोखी। अच्छा। बड़ रे छियां रे हेटे बैठगा, एन पाणी आणी ला हाथ मुंडा धो, एन बाजरी रा सोगरा जीम लिया। जीम मूछ्यां माथे ताव दे, ठोकिया मूछ्यां रे आंटा। तो बबलू सिंह सा राजपूत री जात कने आपरो साधन भी सागे वे। अच्छा। तो बांरे कने तलवार लियोड़ी सागे। अरे। शस्त्र सागे। अच्छा। तो क्षेत्रीय आदमी कने शस्त्र हुया करे। हाँ। तो पुराणी टेम में के तो बंदूक, एन के तलवार रो साधन है तो। अच्छा। बो वांरे सागे तलवार, एन तलवार आपरे हाथ में लिया, लिया, लिया चाले। चाले है। अब भोजन कर रवाने हुगा। जाता जाता बबलू सिंह सा अब गांव आवे, गांव आगे निकल जावे। ए गांव रा सेन भगत हा नाई जी। अच्छा। नाई जी रे चढ़ने घोड़ी। नाई जी आपरे गांव दूसरे गांव जावे। अरे। घोड़ी चढ़ियोड़ा एन ठाकरां रे आगे आगे चाले। चाले। आगे चाले घोड़ी चढ़ियोड़ा। ठाकर साहब विचार करियो रे कोई न कोई आपणी जाति रो है जको घोड़ी चढ़ियां बे। अच्छा। हाथ करला भलो है जण तो माथे बैठाण ले। एन भाई भलो नी है वे तो माथे बैठणो कांई सारे है। अच्छा। पण चालां खाता खाता। अरे। खाता खाता जा, एन बबलू सिंह सा सेन भगतां रो साथ कर लियो। सेन भगतां रो नाई जी रो साथ करियो ने वो पूछ्यो, आप कुण? कियो सा मैं फलाणो फलाणो गांव रो नाई हूँ। अच्छा। एन फलाणा गांव में जाऊं। अरे। तो आप? कियो मैं सेन भगतां तांबावती नगरी रो ठाकर साहब हूँ। अच्छा। औस्था घणी म्हारी 40-45 बरी है। म्हारा पिता खत्म है रहे, इणां रे कारणूं मने ठाकर बोले। अच्छा। तो अबे ठाकरां कियो कमाने जावां। ठाकरां कने बबलू सिंह सा 2 रुपया सागे हा। अच्छा। ठुकराणी भी रेवती, 2 रुपया दे दिया। कियो ठाकरां, और तो म्हारे कने है कोनी, ये 2 रुपया है, ये सागे ले ही जाओ। अरे। सेन भगत विचार करियो रे ठाकर साहब बेवे पाळा। एन कोई देखी तो कही रे देखो एक आदमी पाळो बेवे एन एक चढ़ियां बे। अच्छा। माड़ो लाग। अरे। कियो ठाकरां, घोड़ी रो कीं बिगड़े कोनी, माथे चढ़ जाओ। अरे। आओ। एन मैं जिणे गांव जाऊं, जठे तक तो थाने ले ही जाऊं। अच्छा। आगे थां जाणो अन थारो काम जाणे। अबे बबलू सिंह सा, ठाकर साहब तो खुद ही काया हुयोड़ा, कियो न्याय लिया। ए तो खट घोड़ी रे माथे बैठ गया, विराजगा। विराजगा। अच्छा। विराजमान है। अन आपरे धीरे धीरे घोड़ी ने खड़ दीवी। ठाकर साहब कियो रे बेटी, टाइम पास कोनी है, वे बैठ तो गया ऊपरे, बोल बतळ करां। अच्छा। सैन जी ने कियो, सैन जी, कीं बातां आवे? अच्छा। टाइम पास करां। अरे। कियो टाइम पास कीकर? ठाकर साहब कियो, कोई बातड़ी हुणावो। अच्छा। जको रस्तो होरो कटे। सैन जी कियो, ठाकरां बात तो कहूं, अन बात कहणी आवे, पण बातां रा लागे पीसा। हाँ। देवण ने पीसा वे जणा तो बात हुणावां। अरे। ठाकर साहब कियो, रिपिया है 2, अन 1 रिपिया री बात हुणा। अच्छा। 1 रिपिया री नाई जी सैन भगतां केड़ी बात हुणावो, जकी सुणाई देजो। अच्छा। यो जण ठाकरां देवो हुंकारा, यो हुंकारा घणा ई देवां। सैन जी आपरे घोड़ी ने खड़ियां खड़ियां हुंकारा दिरावे, अन सैन जी बात कहवे। अच्छा। कियो ठाकरां, सावचेत रहजो, अन जागता रहजो। अन ठाकरां देवो हुंकारो। अच्छा। ठाकर कियो, हावचेत रेवां, जागता रेवां। हाँ सैन जी, आवण दो बात। अरे। कियो ठाकरां, बात तो पूरी होय गिवी। लाओ ठाकरां रिपियो देवो। अच्छा। ठाकर साहब विचार करियो रे, 2 रुपया बंधा है। अब 2 रुपया मूं तो कोई रुपयो फाड़ीजे कोनी। नी हवे तो एक आधी बातड़ी और हुण लेवां। ए 2 रुपया सैन जी ने दे देवां। दे देवां। अच्छा। सैन जी ने कियो, सैन जी, एक आधी बातड़ी भळे आण दो। अच्छा। ए जेड़े कोई गांवड़ो आय जाय। अबे बबलू सिंह सा जण कियो, 1 रुपयो भळे लागेला, कियो रुपयो दे। अच्छा। कियो जण देवो हुंकारा ठाकर साहब, कियो है ही दिया, हुंकारा रो कांई है। फौज में नगाड़ो, अन बात में हुंकारो, अन तीखो हुंकारो दियां ई जावो। ए अबे सैन जी केवे बात। अच्छा। सैन जी कियो ठाकर साहब, नेम क्षेत्रीय और राजपूत, कोई किसी हूँ डरजो मती। हिम्मत राखजो। अच्छा। ठाकर साहब कियो डरां कोनी, अन हिम्मत राखन ई घर छोड़ियो। कियो जण ठाकरां, बात हैगी पूरी, अन रिपियो दे देवो। ए 2 रुपया पकड़ाय दिया है। 2 रुपया पकड़ाया बबलू सिंह सा, अणने तो सैन जी रो गांवतरो आईगो। अणनो ठाकरां रे बठे बी गांव ही जाणो। अच्छा। ठाकर साहब ने नीचा उतार दिया। नीचा उतार दिया। सैन जी आपरे गवर ने जणने जाणो जठे सैन जी तो जाता रिया। अच्छा। ठाकर साहब विचार करियो रे 2 रुपया री मजूरी करां, अन मजूरी बिना काम चाले कोनी। बी गांव रे मायने बबलू सिंह सा जोरावर सिंह ठाकर साहब राजपाट करे। अच्छा। जोरावर सिंह रे बबलू सिंह सा एकाएक लड़को 2-2.5 साल रो। अच्छा। पगां चालतो लड़को। बठे गांव री कोई डाकणियां बे पूगी जको काळजो खायगी, अन लड़को वो काळजो खाणो लड़को खत्म हो गियो। जण नैनो टाबर हेवे, जण बिने माटी देवे, मसाण में जा, शमशाना में, अन बिने भाई गाड़ देवे। गाड़ दियो। अबे बबलू सिंह सा तो बे डाकणियां कांई है, रात री टेम में जावे जको बो काळजो खायोड़ो पाछो घाले, बी टाबर ने करे जीवतो। अच्छा। अन डाकणियां बढ़िया कपड़ा फेरान बिने टाबर ने रमावे रात री टेम में शमशान। अच्छा। शमशान में रमावे, एक रे पाड़े आयोड़ो बेरो। शमशान रे खन्ने। हाँ सा। बो बठे रुखाळो रेवे। अरे। बो देखियो अनोखो रूप, कियो रे चार है डाकणियां। एनो लड़को राते कंवर साहब, ठाकर साहब जोरावर सिंह रो कंवर हो, जको खत्म हो गियो। एन बेठी डाकणियां खायगी। अच्छा। एन डाकणियां रात रा रमावे, देखो इने टाबर ने हंसावे, खिलावे, एन कणी रोवाणे नी। हवे तो आपां सुबह ठाकरां ने आ बात केवां। केवां। नेनो को पो बाटी एन खाय ठाकर साहब रे घरे जातो रियो। अबे लग लग दूजे। ठाकर साहब कियो रे दूजे कियां भाई किसान? कियो दूजा काई ठाकर साहब, राते एक शमशान घाट में एक अनोखी चाल देखी। अच्छा। ठाकर साहब, आपरो लड़को हो, 2-2.5 साल रो, खत्म हियो, बाने वो खत्म नी हियो, बन्ने डाकणियां खाय गी। डाकणियां राते आई, चारूं ही बिनो काळजो पाछो ठाणे घाल, एन बिने टाबरिया ने आपरा कंवर साहब ने जिंदो कर दियो। जिंदो कर, एन बिने रमावे, हंसावे, रोवाणे, एन बिनो लाड करे। म्हारो ठाकर साहब बठे घणो ही दिल काचो, एन अजी दूजणी मिटी कोनी, पण रात रा मैं देख्यो। हाँ सा। मैं तो ठाकरां आज पछे म्हारे बेरा माथे रुखाळ ने जाऊं कोनी। मने ठाकरां डर लागे। ठाकर साहब विचार करियो रे गांव री डाकणियां खायगी, एन टाबर ने पाछो ले लावां। एन ठाकर साहब डूंडी पिटाई, दड़िन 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 डूंडी पिटाई। दीवी। कियो रे भाई ताकतवर है वो, छाती जिला आदमी आवो, छाती जिला आवो। चार आदमी शमशान में जाणो रात री 12 बजे। म्हारो कंवर के जिंदो है। हाँ सा। डाकणियां रे खनू छुड़ान लाओ। अरे। एन मैं आपने रिपिया देऊं 10-10। अरे। चारां ने। एन छाती जिला है ना भाई, देखो, काई रेवो, वो हुंकारो भरजो मती। तो बबलू सिंह सा, रिपिया ने आदेश, 10-10 रिपिया देवे, बी जमाना में 10-10 रिपिया घणा हेवता। हाँ। रिपिया धारी तीखी धार, मरगा थाणा मंछी धार। रूपचंद जी आने न तीन लोक माने। रूपचंद जी बिलायगा न मांग खाणो हिलायगा। एन बबलू सिंह सा, रिपिया ने आदेश। अच्छा। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पलक पलक मन और। और। ए बेटो लोभी हो 10-10 रुपया रो। हाँ। अब काई रात हुंकारो भर दियो। ए चार तगड़ा तगड़ा जवान गांव रा आदमी, कियो ठाकर साहब, म्हे डाकणियां कनू जावां, जको थाणा टाबरिया ने लेन जावां। सोच करजो मती। अणनु बबलू सिंह साहब, बे ठाकर साहब तांबावती नगरी रा ठाकर साहब घूमे। हाँ सा। बे घूमता घूमता ए शाम री टेम रे मांयने चारां कने तलवारां बंदूकां लियोड़ी, एन रस्ता में हामी धक गिया। हामी धकिया न चार जणा कियो रे, ओ आदमी है जको है तो कोई राजपूत रो खोळियो। हाँ सा। नी हेवे तो इन दे दो लोभ, इन कने है तलवार, एन आपां केवां थने म्हे रिपिया दे देवां 5-5 चारूं जणा, एन थारे बण जाई रिपिया 5 5ूं 20। हाँ। थाने ठाकरां रो बेटो है, डाकणियां खायगी, शमशान घाट रो पोरो देणो है। एन डाकणियां कनो लड़का ने छुड़ाणो। अच्छा। लड़का ने छुड़ा, एन सुबह म्हाने दे देजो, न म्हे थाने 5-5 रुपया दे देवां। अबे बबलू सिंह साहब, वो विचार करियो रे जीवड़ा, रुपया 20 आई। एन आपां ने सैन जी बात हुणाई जी के एक तो रहणो हाजक जागता, ने दूजोड़ी बात हुणाई डरनो नी, हिम्मत राखणी। हाँ सा। हिम्मत राखियो सब बातां बण जाए। कियो रे भाई, देवोला के नी देवोला? मैं डाकणियां कनूं टाबरियो तो छुड़ा देऊं। कियो छुड़ाई देवो, छुड़ाई देवो जण मैं आपने 5-5 रुपया दे देवां। अबे बबलू सिंह सा तलवार खों माथे रख ली है। अन ठाकर साहब तो बाने कियो, आप जाओ थांरे घरे। सुबह दिन उगे जणे शमशान में आय जाजो। जाजो। मैं थाने टाबरियो सौंप देवां। अन म्हारा 5-5 रुपया थां मने दे देजो। ए तो आपरे घरे जाता रिया। अबे आपरे कंधे तलवार ले ली, नागी तलवार कर ली है बबलू सिंह सा, शमशान घाट रो पोरो देवे है। रात री 12 बजी, अन डाकणियां चार आई है भाई बबलू सिंह सा। अच्छा। है हड़हड़ाट पड़पड़ाट बिणाव करियोड़ी, तरह तरह री बूझमती बातां आवे, बांरे सेंट खुशबू आवे, बढ़िया एकदम रेडी रेट बणियोड़ी। अच्छा। अबे एक हूँ एक इंद्र री अप्सरा वे जेड़ी डाकणियां। अरे। क्यों के बठे मने टाबर ने रमावणो। अच्छा। ए टाबर ने पाछो वो माटी दियोड़ो, बीने जमी ने खोदी। अच्छा। खोद परो टाबरिया ने बाहर काढ लियो। काढ अन वो काळजो खायोड़ो पाछो घाल दियो है। काळजो घालियो, अन टाबरियो बैठो हो गियो। अबे हारी बारी बबलू सिंह सा बी टाबरिया ने रमावे खेलावे, अन कणी रोवण। अरे। अन ओ ठाकर साहब विचार करियो, बेटी बात तो साची। अन बेटी डाकणियां तो आई गी। डाकणियां आई, डाकणियां ने कियो, ए डाकणियां, किताक टाबर खाया? कियो पूरो गांव मूं हकरा देख देख टाबर खावां, तू कुण है? अन थारो काम कर। अन म्हारो रात दिन रो काम है। ओ विचार करियो, खाया तो हो, पण अजे मने देखियो कोनी। अरे। म्हारो काम अलग है। ओ ठाकरां रो टाबर एकाएक है, मने दे दो। अच्छा। दे दो तो चोखी बात है, नीं जीव जाओ। अरे। डाकणियां कियो, थने ही खा जावां, डर घालियो। अबे बे हिम्मत राखे बबलू सिंह जी, डरे कांई ठाकर साहब। हाँ, राजपूत रो बेटो। राजपूत का लड़का क्षेत्रीय। अच्छा। ए आगो ए परो न बबलू सिंह सा तलवार मैनूं बारे काढ, अन चारां री घाटियां उडाय दीवी। घाटियां उडान टाबरिया ने कोस लियो है। अबे कोस परान शमशान घाट में टाबर ने रमावे है, अन ठाकर साहब खोळा में लेन बैठ गया। ठाकर साहब बैठा, सुबह दिन उगो बेगो बेगो, 6 बजे चारूं ही जणा कियो रे हालो, निकरो। बाने मारिया है के तारिया है, कठी भागा है के देखो। अन डाकणियों तो लोग डरे। हाँ सा। अन कहणो एकलो कोई पोरे गियो है। अरे। पण चालो तो सरी। सही। ए चारूं जणा गया दब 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 खाट। आगे देखे तो टाबर ने रमावे, लाड करे। हाँ सा। एक जणो कियो, 5-5 रुपया देणा कोनी, अन टाबरियो कोस लो। अरे। केणा रुपया मांगे, टाबर है ठाकरां रो। ए जावते ही कियो रे भाई, कांई बोल, ठाकर साहब बोलो। यो बोलां कांई, पहली तो हाउल हंभाळ बोलो। ने राजपूत रो लड़का हूँ, रेखा रो जिक्रो देवण रो काम कोनी है। अच्छा। कियो जणा मने टाबरियो देवो आप कंवर साहब, जोरावर सिंह ठाकर साहब रो। कियो टाबरियो दे देवां, पहली 5-5 रुपया बख्शाओ। अच्छा। 20 रुपया देवो। कियो कां रा 20 रुपया? 20 रुपया कोनी दीजे, वो तो टाबर ही है ठाकरां को। अन म्हे रुपया दां को कोनी। देवो तो बढ़िया है, नीं म्हे चार जणा। ठाकर साहब टाबर ने नीचो उतार खने ले, पगां रे बिचे न कियो जणा आओ नेड़ा। तलवार देखो, चार तो राते डाकणियां मरगी, चार थां मरो बे। अच्छा। अन बबलू सिंह सा लग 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 धूज्या। अरे। धूज न कियो रे गांव रा ठाकर है, 5-5 रुपया देणा नी, हालो ठाकरां ने कहो। ए ठाकरां, ए कोई गांव का ठाकर आयोड़ा है, बे टाबर तो छुड़ाई दियो, टाबर देवे कोई कोनी। ए चारूं जणा खट जाता रिया। ठाकर साहब फरियाद, ठाकर साहब फरियाद। ठाकर साहब कियो रे केणी फरियाद है? राते पोरे गिया, कहणी फरियाद है। अच्छा। लाया टाबर छुड़ान। कियो ठाकरां, टाबर छुड़ान तो छुड़ाई तो लियो, पण छुड़वणिया लोग दूजा। मैं कोई एक आदमी मजूर हो, बिने कियो रे भाई, थू शमशान घाट रो पोरो दे, अन टाबर छुड़ा दे। अब ठाकरां बो म्हाने टाबर देवे कोनी। जणा भाई क्यों? के क्यों तो कांई ठाकरां, पूछो थां बाने। अब आ नी केवे कि भाई मैं बिने 5 मन रुपया रो कोल करियोड़ो। जाओ रे हाजरिया, बी आदमी ने बुलान लाओ। हाँ सा। खाट हाजरियो, एक कहतो दो, दो कहता तीन, तीन कहता पांच, चार पांच एक नाठा। अरे। अब बी ठाकर साहब रे बबलू सिंह सा खाक में लियोड़ो टाबरियो, अन खाट खड़ा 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 पर हाथ में बंदूक तलवार लियोड़ी। अरे। खाट हाजिर हो गया। हाजरिया जोरावर सिंह पूछ्यो, आप? कियो सा, तांबावती नगरी रा ठाकर साहब। अच्छा। तो अठे? अठे ठाकर साहब कमावणे आया। अच्छा। तो टाबर कीकर छुड़ायो? कियो सा, डाकणिया कनूं। तो आणो कांई कोल? कोल कांई ठाकरां, ए मने लोभ दियो। ए तो डरता पोरो लगायो कोनी, मने कियो आपने रिपिया देवां 5-5, 20 रिपिया थाने बण जाय। जण मने कमाई करणी, जण मैं 20 रे लोभ रे वंश में आपरो टाबर छुड़ाय लियो। अन डाकणिया ने डाकणिया रा चारां री पापा काट दिया। जोरावर सिंह कियो, वाह ठाकरां, वाह ठाकरां, थारो भगवान भलो करे जोगमाया, म्हारो टाबर पाछो छुड़ाय दियो। ठाकरां, अब मैं म्हारी लड़की है 20-25 बरी, मैं आपने म्हारी लड़की परणाऊं। हाँ सा। आधो राज देऊं। ए ठाकर साहब कियो म्हारे आगे है, कियो नहीं, लड़की परणाऊं। आप म्हारा लड़का ने जिंदो करायो अन बचायो, इरे उपलक्ष्य में म्हारी लड़की परणाऊं। अच्छा। ठाकरां, आछी तरह रेवो अन आधो राज आप करो। अच्छा। अन बाने कियो रे भाई, ये रुपया दियोड़ा 10-10 पाछा देवो। थारा लखण एड़ा है, जेल में नाखे जेड़ा। हाँ, लायक कोनी रे। थां लायक नहीं हो। अच्छा। ए तो कोई म्हारा बिरादरी रा, ठाकर साहब, जाति पांति रा, जणे ओ बच्चा ने जीवाय दियो। अब बबलू सिंह सा बाईसा ने ठाकर साहब लारे परणाय दीवी। ठाकर साहब लारे बाईसा ने परणा दिया। अन आधो राज दे दियो। आधो राज दियो, अन बठे बे रेवणा शुरू हो गया। रहता रहता बबलू सिंह सा एक किसान हो, किसान हो जो किसान रे खने जमीन 500 बीघा। अच्छा। किसान रे लड़का पांच, धायोड़ी पाल्टी। अरे। गायां दुआड़े, भैंस्यां दुआड़े, ऊंट, गाडा, छकड़ा सब। हर गांव रा ठाकरां ने लाटो लटावे, अन वो किसान लाटो लटावे कोनी। कोनी। ए जोरावर सिंह कियो पावणा, ए गांव रो मान लो किसान है, हर गांव रा गरीब अमीर हूँ सब है, जका मने लाटो लटावे। अच्छा। एवे जी तो लाटो देवे, पण 500 बीघा रो धणी है किसान, वो मने कदे जिंदगी में लाटो लटायो कोनी। कियो ठाकर साहब, लाटो लाड़ लां तो? कियो लाड़ लेवो जण पावणा, थारा जेड़ा थाईज। ओ। तो पावणा, मैं थाने पूरो राज दे देऊं। अन पावणा, ओ विने किसान रो घमंड तो भांगो। अरे। कियो जणा सोच मत करो। अन मैं बां कनूं लाटो लाट लेवां। अब बबलू सिंह साहब, बां ठाकरां रे पहली आला पुराणा कपड़ा फाटोड़ा फेरने, अन फाटोड़ा लिगतरा, अन कियो आपरे घर मूं राणी साहब ने, राणी साहब, ए फाटोड़ा कपड़ा है, फाटोड़ा लिगतरा फेर, अन मैं जाऊंला किसान रे घरे। अच्छा। जण मैं बणूं गरीब, गरीब बण मैं करूंला काम। आपने देपारा री टेम में देपारो लेन आवणो है। अच्छा। ठीक है। एन मैं ओ लाटो लाट लेवां। एन आप सोच करजो मती। देपारा री टेम में आप बेगा ही पधारजो, एन लेट हेजो मती। एन बढ़िया सज धज हाथे दासियां लाजो, एन हाथे चार पांच पोरादार सागे हैणा, एन आपने देपारा री टेम में आवणो। हाँ सा। कियो ठीक। ए फाटोड़ा लिखतरा पैर, फाटोड़ा गाबा पैर, बबलू सिंह सा न किसान रे घरे गिया। किसान रे घरे गिया, किसान रे घरे और आदमी, मजदूर आदमी काम करे। ए गी परा। जान कियो किसान ने, किसान कियो आप कुण? कियो सा मैं तांबावती नगरी रो ठाकर हूँ। हाँ सा। एन मजदूरी करने आयो। देखो आप मजदूरी लगावो, जण मैं आपरे अठे मजदूरी कर लेवां। आपरे जमीन बतावे के 500 बीघा है। कियो लाग जाओ। अने एक और बात है किसान साहब, कियो बोलो। कियो बात कांई है, मैं अठा रा जोरावर सिंह ठाकर साहब रो जवाई हूँ। एन किसान विचार डग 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 हंसियो। हाँ सा। कियो मोटे मुंडे छोटी बात, एड़ी बात आपरे ओपे कोनी। अरे। एन जोरावर सिंह सा रा बाईसा आपने परणावे। पग में आपरे हाउल पगरखी नी न गाबा फाटोड़ा, मजदूर आदमी ने कुण परणावे? हाँ। कियो नहीं किसान, मैं झूठ कोनी बोलूं। अरे। किसान देखियो हाव हड़ाहड़ झूठ बोले। हाँ सा। किसान कियो, जे ठाकर साहब, आपरे म्हारे गांव रा जोरावर सिंह रा बाईसा परणायोड़ा वे, तो 500 बीघा मूं 250 बीघा जमी मैं थाने दे देऊं। एन लाटो कदी आज तक की मैं ठाकरां ने लटायो कोनी। कियो सा शर्त मंजूर है कि झूठे ही बोलो? अरे। किसान कियो सा शर्त मंजूर। कियो आनी आप नट जाओ। हाँ सा। जब देखो ठाकरां, देखो किसान साहब, देपारा री टेम में म्हारे आपरा बाईसा है, बे म्हारे भोजन लेन आए। हाँ सा। एन ओरूं किसान ने ओरूं हंसो आयो। कियो जणा पक्की बात है, 250 बीघा जमी ठाकरां आपरे नाम री। हाँ सा। जे बाईसा पधार जात। अरे। अबे आपरे किसान रे घरे काम करे, बढ़िया रे सागे ढूक गियो। अबे ठाकर साहब काम करता करता 2 बजी, देपारा री टेम ही है। हाँ सा। एन बाईसा कियो रे दासियां, भोजन करो तैयार, एन रथ री करो तैयारी। अरे। चार पांच पोरादारां ने कियो रे पोरादारां, चालो म्हारे सागे, ले लो घोड़ा, चार आदमी आगे चार लारे, एन किसान रे खेत में चालणो है। ए बबलू सिंह सा रवाने हो गिया। रवाने हिया, देपारा री टेम ही, देपारो करणे लागा न कियो ठाकरां, देपारो करो हो। एन क्यूं बाट जोवो, देपारो म्हारो घर रो खाई लो कनी। थाने न बाईसा कुण परणावे, हाव हड़ाहड़ झूठ बोलो। अरे। जड़े बबलू सिंह सा ये बातां करे, जड़े रथ आवतो दीखियो। रथ न चार पांच आदमी आगे, चार पांच आदमी लारे, दासियां चंवर ढोळे हवा घाले। हाँ सा। ठाकर कियो दिखे किसान साहब, देखो आप, दोनों कान कूस किसान रे हाथ में आय गिया। कियो ठाकरां, मैं एड़ा आपने जाणिया कोनी। कियो जाणो कांई आप, पछे म्हारा सुसरा ने लाटो ही लटावो कोनी। अरे। मने किसान साहब ओ लाटो लाटणो, जणे मैं ओ तरीको अपनायो। हाँ सा। तो अब मैं 250 बीघा आपरी जमी है, आपरो कोल है, बा मैं लेवां कोनी। आप तो लाटो जरूर लटाई देजो। कियो नी नी मानसो, बोलिया बोल पराया। कियो नहीं नहीं, मैं जमीन नी लूं, मैं अठा रो गांव रो जवाई हूँ, एन आपरे भी जवाई लागूं। हाँ सा। आप तो लाटो है, रात दिन लटाया जाजो, एन आड़ा गोड़ी करजो मती। तो किसान रे मान लो विचार करन कियो, वाह ठाकर साहब, वाह ठाकर साहब, आपरी अकल बुद्धि, एन आपरी अकल बुद्धि हूँ मैं वो लाटो लटायो। हाँ सा। नितर मैं जिंदगी में जीवतो जड़े लाटो लटावता कोनी। तो बबलू सिंह सा लाटो लाटियो, एन ठाकर साहब पाछे घरे पधार गया। ठाकर साहब जोरावर सिंह कियो, वाह प्रावणा, वाह प्रावणा, वाह प्रावणा। किसान रो घमंड भांग दियो, धिन है। धिन है आपने। अच्छा। तो ठाकर साहब आधो जोरावर सिंह राज दियो बबलू सिंह सा। एन आधो राज देन कियो, अबे ठाकर साहब कियो सा एकर तो पाछा घरे जाऊं। अच्छा। एन ठाकर साहब घरे जाणो ही पड़ी। अरे। ए आपरे घरे आयगा, घरे आया अन वा ठुकराणी, आने दोनां ने, ठाकर साहब ने एन बा लारे लाया जिका ने, बाने दोनां ने बंधाया। एन बबलू सिंह सा पाछा बठूं बा ठाकरानी साहब ने लेगा। एन जोरावर सिंह रे ठाकर साहब रे बठे जा एन ठाकर साहब राजपाट करिया। तो बबलू सिंह सा, अठे म्हारी आ बात पूरी हुई। तो सभी श्रोता ने कहणो है कि आ बात आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो।